जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। बहुत ही जरूरी बात बतात हंव तुमन ला, खास करके अभी के हमन के जो युवा पीढ़ी है ते मन ला। अगर तुमन के व्हाट्सएप म वीडियो कॉल आत हे, जेला तुमन जानत नहीं आ, जे हा तुमन के मोबाइल म सेव नहीं है, जे नंबर है ओमा वीडियो कॉल आत हे, तो बिल्कुल भी तुमन ला रिसीव नहीं करना है। काबर कि कोई भी अपन ऐसे रिकॉर्डिंग ऑन करके रखत हे या फिर ओमा तुमन ला लड़की ऐसे आही सामने और वो अपन कपड़ा मन ला दिखाते हुए तुमन ला बताही, तो का तुमन बहकावा में आके तुमन कुछ कुछ दिखाए लग गया, ओकर फायदा वो उठाही और स्क्रीन रिकॉर्डिंग ला अपन ऑन रखही, ओकर बाद वो कॉल ला कट करही, ओकर बाद तुमन ला वो वीडियो ला भेजही, "देख भैया, तेरा वीडियो बन चुका है, या तो भैया फिर थाने पे जाएगी, पुलिस आकर तेरे को पकड़ के ले जाएगी, या फिर ये वीडियो वायरल करेंगे हम लोग।" ओकर बाद तुमन का डरा के तुमन ओला करिहा, रिक्वेस्ट करिहा कि भैया ऐसा मत करो, ऐसा मत करो करके, ओकर बाद वो तुमन के पैसा के डिमांड करही। अगर तुमन डरा के एक घा पैसा दे दिया, ओकर बाद अउ मांगही, अउ मांगही, ऐसे करके मांगतेच रही, तुमन के डर के फायदा उठाही। ओकर ला अच्छा हो सके तो ये चीज़ से बचे के कोशिश करिहा। अगर नहीं भी बच पात हा, गलती से अगर उठा ले हा कॉल ला, त तुमन का है, थाना में जाके रिपोर्ट करा सकत हा। अगर थाना में जाके रिपोर्ट नहीं भी करात हा तो बिल्कुल डराहा मत, एकर से कुछ नहीं होने वाला है। रेंडमली मोर करा बहुत सारे मतलब नंबर आए हैं कि ये नंबर हमन ला कॉल आथे भैया करके, और ओमन डरा गे हे। त तुमन बिल्कुल भी ये सब चीज़ से कुछ होने वाला नहीं। काबर कि महूँ ला बहुत पहले आ रहिस, जब मैं 12वीं में पढ़त रहे, अभी तो बहुत पहली के बात है, 5-6 साल पहली के बात है, अभी कुछ ऐसे होए नहीं है। त मैं तुमन ला बतात हंव, एक्सपीरियंस हवय, ऐसे कुछ होने वाला नहीं है। यह ठगे के बहुत मतलब फ्रॉड करे के बहुत मतलब बहुत यह तरीका है। अभी भी वो, अभी व्हाट्सएप में वो दे वीडियो कॉल आत हे वही नंबर में, काबर कि मैं ऐसे दबा दे रहे तो साला जान डारिस कि हाँ ये कुछ करत होही करके। त ऐसे सब होत हे, त बिल्कुल सावधान रहे, सतर्क रहे। जय छत्तीसगढ़।